गौसपुर वाले इलाइक़े में 1 महीनो अॻु अणॼातल हथियारबंदनि हथां मुबैना अगवा थियल शहर जी मस्जिद पाड़े जे रहवासी ऐं निजी स्कूल जो पट्टीवालो नदीम मलक खे गौसपुर पुलिस हिन महल ताईं बाज़ियाब न कराए सघी आहे। मुतासिर नौजवान जी बाज़ियाबी लाइ अॼु टियों भेरो वाटसन उबैदुल्ला मलक, अब्दुल नबी मलक, एजाज मलक, मोहम्मद सिद्दीक ऐं दोस्त मोहम्मद मलक जी अगवानी में कश्मीर पुलिस जी नाअहलीअ ख़िलाफ़ एहतजाज कयो ऐं नारा हया। इन मौके ते वाटसन मीडिया आॾो दाहिंदे चयो त 1 महीनो थियण वारो आहे। असांजो मुग़वी नौजवान अञा सुधो ॾोहारिन जे चंबे में फाथल आहे। असां 3 भेरा SSP साहिब सां ऑफिस में मिली आया आहियूं। हर भेरे 3 ॾींहंनि जी मोहलत वठी सखणा दिलासा ॾेई मोटायो वियो। हुन चयो त 3 भेरा ॾोहारिन फोन करे लखे रुपया भुंग तलब कई आहे। असां मिसकिन माण्हू एतिरा पैसा किथां आणियूं जो ॾोहारिन खे ॾेई बचड़ो मोटायूं। हुननि IG सिंध DIG लाड़काणो खां मुतालबो कयो त असांजे नौजवान खे तुर्त बाज़ियाब कराए असां मां बेचैनी ख़त्म कई वञे, न त असीं मेन इंडस हाईवे ते धरणो हणी रोड ब्लॉक कंदासीं। असांजो नदीम जो भाउ आहे असांजो जोनी के जो बाज़ियाब कर, छो जे पैसा बि रुपए भी कोन्हे। अल्लाह अल्लाह रसूल जेके सब रेड़ो आहिनि था मिसकीन हाल आहे, का शइ कोन्हे। सिर्फ़ु इहो आहे त रोज़ धमकियूं ॾियनि था, का शइ असां वटि न आहे कुझु। आला अख़रनि खां अपील आहे असांखे SP साहब खे, DIG खे, RPO खे असांखे महिरबानी करे हिन खे बाज़ियाब कयो वञे। न कुराड़ी माउ आहे उहा बि खट ते पई आहे, पैसो कोन्हे बीमारी लाइ। बीमार ऐं मिसकिनूं सभु बीमार लॻा पिया आहियूं। खाइण जे लाइ असांखे कोन्हे, रूहानी ॾियण जे लाइ बि असां कोन्हे। पिनी पिनी रात जो बुख ते वेठा आहियूं। काॾो असां 30 लख ॾियूं, काॾे 50 लख आणियूं। अल्लाह जे नाले अल्लाह जे रसूल जे सदके असांखे छोकिरो सां बाज़ियाब करे ॾियो त महिरबानी तव्हांजी थींदी। तव्हांजी अल्लाह जो रसूल कंदो असांजी बाज़ियाब कराए ॾियो। मदीने साईं सदके, पंहिंजे काबे सदके, मुस्लमान भाइरो तव्हांखे बचड़ा हूंदा। असांजो भाउ आहे, नंढो आहे, महिरबानी करे असांखे छॾी।